बानू तू? हाँ, मां उहे शेर बानो आहियां जंहिंजे वसंदड़ बेड़े खे तो वीरान करे छॾियो। ऐं इहो कुबतार अली मुंहिंजो ई पुटु आहे। अच्छा याद कर आदम खान हुए ॾींहं, याद कर उहे ॾींहं हिन ई ॻोठ में मूंखे यतीम कयो। याद कर उहे ॾींहं मुंहिंजूं नंढपण जूं ख़ुशियूं खसे वरितियूं। जंहिं उमिरि में ॿार रांदीकनि सां रांदियूं कंदा आहिनि, उन उमिरि में बारूद सां रांद करण सिखी, बारूद सां रांद करण सिखी। ऐं मूंखे बाहि जो गोलो पढ़ाइण वारो तूं ई आहीं, तूं। कसम मां जो मूंखे माफ़ कर। कसम मां जो मूंखे मां जो कसम न दे। जेकॾहिं मूं तोखे माफ़ कयो न आदम ख़ान, त हीअ धरती मां मूंखे माफ़ न कंदी, हीअ मां मूंखे माफ़ न कंदी। जेसिताईं तो जहिड़नि जो नओं निशान हिन धरती तो न मिटाईंदुसि, तेसिताईं ख़ामोश न वेहंदुसि। इस आदम खान मुझे जीजल मां जो वर तो ही कत्ल कयो, मुझे पी खे तो ही कत्ल कयो, मुखे यतीम तो ही कयो। मुखे माफ, मां तुझे पेरे दफ़ो मुखे माफ कर। मुखे उठ उठ अॼु तोसां अहिड़ो अशर कंदासीं, अहिड़ो अशर कंदासीं जो मज़लूम जे मथां ज़ुल्म करण वारा जॾहिं बि कंहिं मज़लूम जे मथां ज़ुल्म कंदा त सौ भेरा सोचींदा। ॻोठ वारो ॾिसो ॾिसो तव्हांजा साम्हूं तव्हांजा गुनाहगार, ॾिसो लिबरल खे, ॾिसो अॼु आदम खान ज़ालिम खां पंहिंजा हिसाब किताब संभाले वठो, संभाले वठो। ओ काक धणी, ओ काक धणी, तू कैसी रह दे काक धणी। वडड़ो थींदो वींदो तो खां गोए खणी। आदम खान इस पंहिंजे अखनि सां तुंहिंजो मौत बीठो आहे। अॼु तुंहिंजे अॻियां उबदार अली जो उबदार बीठो आहे।